सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। देश में नेशनल डिजिटल हेल्थ मिशन जल्दीए शुरू करल जाए, ई बात देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका है। बिहार में अनलॉक 3 कल एतवार के खत्म हो गए। अनलॉक 4 पर आज कोई निर्णय ले जा सका है। देश में कोरोना मरीज के संख्या 26,45,184 तक पहुंच गया। अबले यहाँ कोरोना से 51,025 आदमी के जहां मौत होलक है, वहीं 19,15,483 आदमी कोरोना से ठीक भी होलन है। बिहार में कोरोना मरीज के संख्या 1,04,093 तक पहुंच गया। अबले यहाँ 537 आदमी के मौत होलक है, तब 72,566 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। पूर्व क्रिकेटर, सलामी बल्लेबाज और उत्तर प्रदेश के मंत्री चेतन चौहान के कोरोना से मौत हो गया। संसद के मानसून सत्र शुरू करे के तैयारी चल रहा है। जदयू से श्याम रजक के भेटायल छुट्टी, ई राजद में शामिल हो सका था। उन्हें राजद के 3 गो विधायक प्रेमा चौधरी, महेश्वर यादव और फराज फातमी के निकाल देवल गए। ई तीनों विधायक जदयू में शामिल हो सका था। पप्पू यादव कहलन है कि चिराग पासवान हथन बिहार के सीएम मटेरियल। उन्हें पूर्व मुख्यमंत्री जीतन राम मांझी के हम पार्टी के भी नैया डगमगा रहा है। वो महागठबंधन से हट भी सका था। चीन के 40,000 करोड़ रुपया के झटका देवे के तैयारी में है कैग। 10 बच्छर के सबला निचला स्तर पर पहुंचल प्राकृतिक गैस के दाम। बिहार के मखाना के मिलत भौगोलिक पहचान। बिहार के गया, भागलपुर और गोपालगंज में बनावल जाए नगर वन। अनलॉक के चलते पटना हनुमान मंदिर के 12.5 करोड़ रुपया के नुकसान के अनुमान है। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 2,17,12,665 तक पहुंच गया। अगले 7,70,718 आदमी के कोरोना से जहां मौत होला के, वहां 1,44,19,393 आदमी ठीक होल का है। दुबई के बुर्ज खलीफा पर तिरंगा लहराई। इजराइल और यूएई के बीच शांति समझौता के बाद ईरान दिलक यूएई पर हमला के धमकी। नेपाल में भूस्खलन से 19 आदमी के मौत हो गया पर 27 आदमी अभी लापता हथन। गाजा के हमास में ठिकाना पर कैल गए हमला। अमेरिकी टिकटॉक के बाद अली बाबा पर भी लगा सका है रोक। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप के छोट भाई रॉबर्ट ट्रंप के मौत हो गया है। गया जी में 31 अगस्त तक बढ़ावल गए अनलॉक 3। आज से 9 बजे रात तक खुला दुकान। आज से शॉपिंग मॉल भी खुल जाए, बाकी शैक्षणिक संस्थान और धार्मिक संस्थान बंद रहा। सड़क दुर्घटना में वजीरगंज के युवा भाजपा नेता रवि रंजन और भोला सिंह के मौत हो गया। फतेहपुर के लोधवे गांव के शिव मंदिर से शिवलिंग के चोरी हो गया। और अब कुछ खेल के समाचार। पहली बेर मेजर गोल्फ टूर्नामेंट में 3 गो भारतीय महिला भाग लेतन। दूसरका टेस्ट में इंग्लैंड के खिलाफ पाकिस्तान पहिलका पारी में 236 रन बना लेला। ये दूसरका टेस्ट पानी से हरमे से बाधित रहा। Lewis Hamilton Spanish Grand Prix Formula जीत लेना। वो इस जीत के साथ 88वीं बेर खिताब हासिल कैलन। और जहां तक मौसम के सवाल है, देश के गुजरात, राजस्थान, उड़ीसा, आंध्र प्रदेश, तेलंगाना, हिमाचल प्रदेश, छत्तीसगढ़ में भारी बारिश से जीवन अस्त व्यस्त है। बिहार में भी बाढ़ के हालात ठीक न है। और चली चली अपने सभे से निहोरा, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाथिन, बाहर निकलथिन तब सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन और चली चली अपने सभी के एक बार फिर से बुलेटन काका के राम राम।